शङ्कराय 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 मङ्गलं शाङ्करी मनोहराय शाश्वताय मङ्गलं शङ्कराय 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 मङ्गलं शाङ्करी मनोहराय शाश्वताय मङ्गलं गुरुवराय मङ्गलं दत्तात्रेय मङ्गलं राजराममङ्गलं रामकृष्णमङ्गलं गुरुवराय मङ्गलं दत्तात्रेय मङ्गलं राजराममङ्गलं रामकृष्णमङ्गलं अय्यप्प मङ्गलं मणिकण्ठ मङ्गलं शबरीश मङ्गलं शास्त्राये मङ्गलं अय्यप्प मङ्गलं मणिकण्ठ मङ्गलं शबरीश मङ्गलं शास्त्राये मङ्गलं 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 नित्यजय मङ्गलं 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 नित्यशुभ मङ्गलं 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 नित्यजय मङ्गलं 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 नित्यशुभ मङ्गलं शङ्कराय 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 मङ्गलं शाङ्करी मनोहराय शाश्वताय मङ्गलं शाङ्करी मनोहराय शाश्वताय मङ्गलम्।